आज एक दुखद बात है, जो लगातार ये उर्मिला हॉस्पिटल में एक मृतक परिवार के जो इलाज होवत रहिस हवय, वो आज मृत घोषित कर दे हे। अब आप मन एक सोचे के बात है, समझे के बात है, लगातार मतलब पैसा दे के भी इलाज नहीं होवत हवय। आप मन देखो, मतलब ऐसे हो गए कि सरकारी हॉस्पिटल में जाहू ना, तब वहाँ इलाज तो होवच नहीं। अब यहाँ प्राइवेट अस्पताल में पैसा दे के भी इलाज नहीं होवत हे। मतलब आम जनता अब जाही तो जाही कहाँ? मतलब सरकारी हॉस्पिटल तो बद से बदतर कर दे हे, ओला छोड़ के आदमी का सोचथे, वहाँ सरकारी हॉस्पिटल में इलाज तो नहीं होवय, चल हमन प्राइवेट हॉस्पिटल में चल देबो, कुछ पैसा दे के इलाज हो जाए। यहाँ तो भैया 20 लाख, 24 लाख दे के भी इलाज नहीं होवत हवय, तो आम जनमानस अब कहाँ जाही? आप मन ये सोचे और समझे के बात है। और एमा भी शासन प्रशासन भी एकदम कोंदा और भैरा बन के बैठे हुए, कोई मतलब नहीं आम जनता से। आम जनता से का चाहिए मालूम? मात्र वोट चाहिए। आम जनता मरे खपे कोई मतलब नहीं है। और दूसरा बात, आप मन ये देखत हवा, हमर सुरक्षाकर्मी भाई मन खड़े, काकर बर सुरक्षा बर खड़े मालूम? ये अस्पताल के सुरक्षा बर खड़े हे, ये आम जनता बर सुरक्षा बर नहीं खड़े हे भाई। आप मन देख लो, आप मन ये गेट के बाहर देख, कितना सुरक्षाकर्मी मन, काकर बर? अस्पताल के सुरक्षा बर। अस्पताल के गलती हो गए, मार डरिस, सब चीज कर डरिस, ओकर बाद भी शासन प्रशासन कोन ला भेजथे सुरक्षा बर? अस्पताल के सुरक्षा बर वो पुलिसकर्मी मन ला एकर लगाथे। अब सोचो, आम जनमानस बैठे हे, अब सुरक्षा बर काकर लगाथे? अस्पताल के। आप मन ओकर सोच ला समझो। अब वो कतना पैसा सरकार ला देत होही और कतना पैसा के धांधली होत होही। अब ये मन टोटल, ये आज ये उर्मिला हॉस्पिटल के बात नो है, टोटल हर हॉस्पिटल में ये मन इलाज के नाम में बिजनेस बना चुके हैं भाई। हर हॉस्पिटल है, घूमा तो नहीं, सरकारी मन घूमा तो नहीं। राम बिहारी कौन, अब सरकार में जो बैठे है स्वास्थ्य मंत्री हा, ओला कोई मतलब नहीं है, हॉस्पिटल में जाना नहीं है, मरे खपे कुछ होवे, हॉस्पिटल में जाना नहीं है। एकर सेती ये स्थिति आज असने बने है, हर छत्तीसगढ़िया, आम छत्तीसगढ़िया मन के साथ लगातार दुराचार व्यवहार होवत है, ये एकर सेती लगातार ये होत रही। अगर छत्तीसगढ़िया आम जनता नहीं जागी तो ये लगातार असने होत रही। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ माता दी। तो फिर क्यों आप मना कर रहे हैं हम लोग बात करने से? क्या आप डॉक्टर को बचाना चाहते हैं, सवालों से बचाना चाहते हैं आप? मना क्यों कर रहे हैं आप हम लोग अंदर जाने से? आप जवाब दे दीजिए उनके बदले, आप जवाब दे दीजिए। आप बताइए ना। भाई, भाई, एक मिनट। वाले सिर्फ अंदर जाए। व्यवस्था बना रहे हैं, आपकी जिम्मेदारी, व्यवस्था बना रहे हैं, व्यवस्था बना रहे हैं ना, एक घेरा करेंगे, मीडिया वाले केवल अंदर रहेंगे। इतनी सिक्योरिटी लेकर आप आए, आप व्यवस्था बना सकते हैं। अभी नहीं जाने देंगे। आप डॉक्टर को बचाना चाहते हैं, इसलिए आप हमको रोक रहे हैं क्या? अभी आपके साथ पूरी भीड़ है ना, अभी आपके साथ में पूरी भीड़ है, इसलिए। हिस्सा नहीं है, हम लोग भीड़ का हिस्सा नहीं है। हम लोग भीड़ का हिस्सा नहीं है। बात कर लेंगे, उसके बाद कर लीजिएगा। आप कॉल करके बुला लीजिए। आप उनसे बात कर लीजिए, वो अगर आप रोक रहे हैं। हाँ, रोकेंगे ना, क्योंकि आपके साथ तो भीड़ है। डेलीगेशन सामने आएगा, आपको बैठ देने के लिए तैयार है, हमको कोई आपत्ति नहीं।